नकटी गांव में 70-80 घरों को ढहा दिया गया। नकटी गांव से आन कि वो बढ़िया दे हे, बढ़िया बढ़िया घर हे, पक्का घर हे, नल हे, बिजली हे, अच्छा अच्छा खाना पीना देवत हे, ऐसे कि कहा कि तो पूरा धमका धमका वहाँ बोलत हे। अउ ना जाला कुटिया बना ले बोला हो, लेकिन वो वाला है, वो है बिल्कुल नहीं। अभी कुछ दिन के पहिली 1817 से जो घर बसे हे, ओ मन ला पट्टा दे जाही, अइसने सरकार बोले ना, अभी हर झन के मोबाइल में हे, त हमर घर ला काबर तोड़त हे, पूछत हे। नकटी गांव के मामला लगभग लगभग तुमन ला कहीं ना कहीं से पता चल ही गए होही, इंस्टाग्राम, यूट्यूब या फिर न्यूज वगैरह के माध्यम से कि आखिर वहाँ का चलत हे करके। मैं अपन यूट्यूब आईडी में तो ओकर से रिलेटेड कुछ वीडियो नहीं डाले हूँ, माफी चाहत हूँ लेट लपाटा के लिए, लेकिन मैं अपन इंस्टाग्राम पेजेस में बहुत सारा वीडियो डाले हवं। मोर यूट्यूब फैमिली से मैं माफी चाहत हूँ, तुमन के मन में अक्सर सवाल पैदा होत होही कि भाई ह कैसे ओकर से रिलेटेड कुछ वीडियो नहीं डालत हे, जेमन इंस्टाग्राम में मोला फॉलो करके नहीं रखे हा। लेकिन मैं हा थोड़ा इंस्टाग्राम में ज्यादा ध्यान, आजकल मोर ध्यान होइस कती ज्यादा चल देथे, त मैं थोड़ा यूट्यूब में कम ध्यान दे पात हूँ। त लेकिन अब मैं कोशिश करिहा कि यूट्यूब में कंटिन्यू तुमन के लिए वीडियो लेके आऊँ मैं हा। और हाँ, अगर तुमन मोला इंस्टाग्राम में फॉलो करके नहीं रखे हा, तो तुमन जाके वहाँ फॉलो कर सकत हा। मैं हा, अगर तुमन के मन में डाउट रहथे ना कि भैया ये मुद्दा में आवाज कैसे नहीं उठाथे करके, तो मैं अपन जो इंस्टाग्राम आईडी है, ओमा उस मुद्दा में आवाज उठाए रहथा। कहीं ना कहीं मैं वीडियो बना के मोर से जतना हो सकथे, मैं हा अपन तरफ से वीडियो बना के डालता हूँ। त तुमन मोला ओमा फॉलो कर सकत हा, राजेश चंद्रा 133 इंस्टाग्राम के आईडी हरे। नकटी गांव ला पूरा तरीका से उजाड़ दिए गए हे। काबर कि वहाँ विधायक मन के लिए घर बनाए जाना रहिसे, तेकर बर। मोर मन में ये सवाल हवा कि आखिर नकटी गांव ला ही काबर उजाड़े गिस? अउ तो खाली जगह रहिस होही ना, जेमा विधायक मन के लिए घर बनाए जा सकत रहिसे। हमर देश के नेता मन ला पैसा अउ सत्ता के अतना भूख, अतना भूख कि ओमन ला गरीब मन से कोई लेना देना नहीं है। लेकिन वोट मांगे के टाइम, भैया, भैया, हमीच मन ला वोट दहा ना, हमीच मन ला, हमन तुमन के लिए ये करबो भैया, हमन तुमन के लिए वो करबो भैया। लेकिन जब सत्ता हासिल हो जाथे, तब एमन ला गरीब मन, कौन गरीब भैया, कौन गरीब? सिर्फ अमीर मन के राज रही। हाँ, हमर छत्तीसगढ़ के इतिहास में पहली बार एक साथ 85 घर में बुलडोजर चला दिए गिस, और वो भी काकर बदौलत? हमर भाजपा सरकार के बदौलत। देखिए, ये विष्णुदेव साय जी की सुशासन वाली सरकार है। मैंने पहले भी कहा था और आज भी कह रहा हूं और आगे भी कहूंगा, किसी गरीब जरूरतमंद के साथ अन्याय नहीं होगा। छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े हीरो अनुज शर्मा, जेला हमन बचपन से देखत अउ सुनत आत हन, ओकर गाना हरे हा। लेकिन ओकरे राजपाट में रहते हुए, जो नकटी गांव के विधायक हरे, लेकिन ओकरे राजपाट में रहते हुए 85 घर में बुलडोजर चला दिए गिस, ओमन ला बेघर कर दिए गिस। लेकिन तभो ले अनुज शर्मा ले शरम तक नहीं आइस। हमर घर तो इतना बड़ा ही ना दबा दे, नहीं तो मार दे। वित्त मंत्री ओम प्रकाश चौधरी जी हमर जांजगीर चांपा जिला के पहली बार कलेक्टर बने रहिस हे। ओ समय युवा मन के बारे में अतना बड़े बड़े लेक्चर देवय कि मैं युवा मन के लिए ये करूंगा, वो करूंगा। साला राजनीति में आते ही अतना बड़े साला दोगला बन गए। क्या आपके विभाग में रायपुर में विधायकों और सांसदों को भी जमीन देने के लिए कोई प्रस्ताव आपके पास है? यदि है तो क्या आपने दे दिया? अगर नहीं दिया है तो क्या आप उनको देंगे, और देंगे तो कब तक देंगे? माननीय अध्यक्ष महोदय, माननीय विधायकों और सांसदों के लिए अभी जगह चिन्हांकित नहीं किया गया है। जमीन देख रहे हैं नया रायपुर के। नहीं, ग्राम नकटी में चिन्हांकित। ओम प्रकाश चौधरी जब कलेक्टर रहिस हे त ओला लगिस, मैं कलेक्टर बन के बहुत बड़ा काम नहीं कर सकता, जनता समाज सेवा नहीं कर सकता, समाज को सुधार नहीं सकता। अब मैं जो है नेतागिरी में आऊंगा, नेता बनूंगा, नेता, तब समाज को सुधार सकता हूँ। साल भर पहले भी ये प्रस्ताव रखे गे रहिस हे कि जो नकटी गांव के जो 85 घर हैं, वो बुलडोजर चलना है करके, लेकिन जैसे तैसे मामला टल गे रहिस हे। लेकिन अब जब बुलडोजर चल गए, तब कांग्रेसिया, जो हमर छत्तीसगढ़ कांग्रेसिया विधायक है, ओमन जो सरकार ला पत्र लिखत हे कि हमन ये जो नकटी गांव में तुमन विधायक कॉलोनी बनात हो, ओमा हमन नहीं रहन, ये सरासर नाइंसाफी है करके। अभी जब बुलडोजर चल गए, तब एमन पत्र लिखत हे, लेकिन जब बुलडोजर नहीं चले रहिस हे, तब एमन कहाँ गे रहिस हे? राजनीति भी तो करना रहिस ना। कांग्रेस के पांच विधायकों के लिए आपकी इज्जत बढ़ जाएगी। उन्होंने लेटर लिख दिया है कि हमें नकटी गांव में जो कॉलोनी बनने वाली है विधायकों के लिए, वहां पर घर नहीं चाहिए। नकटी गांव में बहुत सारा जमीन है, लगभग 32-33 एकड़ जमीन खाली पड़े हुए है। अगर सरकार चाहतिस, अगर अतना ही इंपॉर्टेंट हवय कि जो घर बने है ओला तोड़ के ही विधायक कॉलोनी बनाना है, तो अगर सरकार चाहतिस तो खाली जमीन में ओमन के लिए घर बना के दे सकत रहिस, लेकिन ये मन ला घर कहाँ दे है? रायपुर में। कोई सेंस इस बात की? अगर तुमन थोड़ा सा भी दिमाग लगाहा तो ये सब खेल हर विधायक कॉलोनी बर नहीं होत है भाई। उतने का घर ला तोड़ के विधायक मन बर घर बनाबो करके ये कहूँ जगह सेंस बनाथे? बहुत सारा खाली जमीन रहिस, ओ मेर बना सकत रहिस। लेकिन अगर तुमन थोड़ा सा भी दिमाग लगाहा तो आसपास एयरपोर्ट भी हवय, सरकार बहुत बड़ा खेल खेलत हे जगह। नकटी गांव में सबके घर तोड़ दिए गिस, चल ओमन ला फ्लैट दे दिए गे हे, लेकिन ओमन वहां रहना नहीं चाहते, काबर कि कुछ चीज के सुविधा ही नहीं है। ओमन कलेक्ट्रेट के घेराव करत हे, लेकिन कलेक्टर ह बात ला सुने बर राजी ही नहीं। पूरा के पूरा राजनीति चलत हे, कांग्रेस मन पुतला दहन करत हे विधायक या फिर मुख्यमंत्री के, लेकिन एमा पिसात कोन हे? नकटी गांव के आम जनता मन। आप किचन का ये हिस्सा देख लीजिए, किस तरीके से यहाँ पर बेसिन तो है लेकिन इसमें नल की सुविधा नहीं है, बाथरूम है लेकिन बाथरूम का भी सुविधा में जो है पानी नहीं है। आप एक बार देखिए, कैमरे के माध्यम से मैं दिखाने का प्रयास कर रहा हूँ यहाँ पर किस तरह का से जो व्यवस्था है आनन फानन में। अउ यहाँ आके देखत हन, ना यहाँ नल के सुविधा है, ना बिजली के सुविधा है, हमर घर तो कुछ नहीं लगे अभी देहे देहे कॉलोनी। एती सोशल मीडिया इन्फ्लुएंसर अलग धुन में है अपन, आदमी बोलही वोलही मत, अत्ते बड़े बड़े स्टार मन कहा है नकटी गांव के लिए आवाज उठाना चाहिए करके। अब वहाँ चल तो दिस, एक से एक डायलॉग पेल तो दिस। मन के अक्सर शिकायत यही रहथे ना कि बड़े बड़े स्टार मन कहाँ है, बड़े बड़े इन्फ्लुएंसर मन काबर आवाज नहीं उठाए जब कहूँ आम आदमी के ऊपर अत्याचार होथे ता करके। बाबू, एकर पीछे बहुत बड़े लॉजिक हवय। ओ मन ला आगे चल के का है, फिल्म इंडस्ट्री में काम करना है, बड़े बड़े प्रोजेक्ट में काम करना है, त जो सेंसर बोर्ड सर्टिफिकेट हो हम मिल नहीं पाए। अब तुमन के आवाज उठाए के चक्कर में अपन फ्यूचर के एल तो नहीं लगा सके ओमन। अब वो मन ला बड़े बड़े प्रोजेक्ट में काम करना है, नेता मंत्री मन सब सेंसर बोर्ड से सर्टिफिकेट दिलवाही, तब तो मन काम करही। अब भाजपा सरकार यहाँ हवय, भाजपा के सरकार हवय, त अब ओमन के खिलाफ बोलही त आगे चल के ओमन के फ्यूचर कैसे बनही? एकरे बर बड़े बड़े स्टार या फिर बड़े बड़े इन्फ्लुएंसर मन ये मुद्दा में आवाज नहीं उठावय। यही डर में धनेश साहू अपन आईडी में नकटी गांव के लिए एक ठो वीडियो पोस्ट नहीं करे है, ना कका अपन आईडी में एक ठो वीडियो पोस्ट करे रहिस एकर से रिलेटेड, अभी माफी मांगत हे, ओही वीडियो ला पोस्ट करे हवय। ना कोई बड़े बड़े इन्फ्लुएंसर, ना कोई बड़े बड़े स्टार हमर छत्तीसगढ़ के नकटी गांव के लिए एक भी वीडियो पोस्ट नहीं करे है। विपक्षी दल के नेता मन टीएस सिंहदेव, अमित जोगी सब वहां राजनीति करे बर गे, सब जायजा ले गे है। पहली ये मन के मन में ख्याल नहीं है कि हमरा नकटी गांव ला बचाना है करके, लेकिन अभी जब ये सब उजड़ गे सब घर हा, तब एमन जायजा ले गे है। राजनीति भी तो करना है ना। एमन के पास अतना पैसा हवय ना भाई, अतना पैसा टीएस सिंहदेव करा, अमित जोगी करा कि एमन चाही अगर तो ओमन के जो गरीब मन के जो घर टूटे हवय, जो आम आदमी मन के, ओमन के लिए घर बना के दे सकत है। लेकिन एमन जो विपक्षी दल के नेता हवय, ते मन ला नीचा कैसे दिखाही? आगे चल के चुनाव का बदौलत मांगही? आगे चल के चुनाव में ये कही कि हमन तुमन के लिए घर बना के देबो, ऐसे करबो, वैसे करबो, तभे तो चुनाव में खड़ा होही ना भाई। चुनाव के समय जब एमन ला चुनाव लड़ना रहथे, तब एमन कई और कई करोड़ों रुपया ला पानी की तरह बहा देथे। त का एमन वो जो नकटी गांव में जेमन के घर उजड़े हवय, जेमन के घर टूटे हवय, ओमन के लिए घर बना के नहीं दे सकत है? लेकिन ऐसे नहीं करे एमन। अगर घर बना के दे दी तो चुनाव का मुद्दा में लड़ही? वीडियो में आगे बढ़े से पहले थोड़ा डिस्क्रिप्शन बॉक्स ला नजर डाल रहा है। एमा का है, अपन गोलू भाई है, अपन गोलू बिंदास नामक अब यूट्यूब चैनल में नाचिस दिस करके एक तगड़ा वाला सीजी रैप सॉन्ग लेके आए है। तो थोड़ा जाके सुना, नया नया आर्टिस्ट हरे, का है तुमन मोटिवेट वगैरह करे, थोड़ा अच्छा लागे बेचारा ला। अपन अपन राय कमेंट सेक्शन में लिख सकत है कि गाना कैसे है करके। जैसे कि सरकार के कहना ये है कि नकटी गांव में जो 85 घर में बुलडोजर चलाए गिस हे, ओमन का है अतिक्रमण, बेजा कब्जा करके जमीन में घर बनाए रहिस, सरकारी जमीन रहिस, ओमा घर बनाए गे रहिस, ओकरे ओमन के घर में बुलडोजर चलाए गिस हे, ऐसे सरकार के कहना है। जैसे ही बुलडोजर चलाए गिस ओमन के घर मन में, ओ जे मन के घर में बुलडोजर चलाए गिस, ओ मन ला का है रायपुर में फ्लैट दे गे हे, और फ्लैट में ना पानी की व्यवस्था है, ना ढंग से बिजली की व्यवस्था है, ऐसे वहाँ के जनता मन के कहना हवय। लीजिए, किस तरीके से यहाँ पर बेसिन तो है लेकिन इसमें नल की सुविधा नहीं है, बाथरूम है लेकिन बाथरूम का भी सुविधा में जो है पानी नहीं है। जैसे कि सरकार ला पता है कि ओमन अतिक्रमण करके घर बनाए रहिस, बेजा कब्जा करके घर बनाए रहिस हे, तो जो 16 घर रहिस हे, जो मन प्रधानमंत्री आवास योजना में घर बनाए रहिस हे, ओमन के आवास योजना में नाम कैसे आगे? चल, सरकारी जमीन रहिस हे, सरकार हा लेना चाहत रहिस हे, वो में काबर कि विधायक कॉलोनी बनाना है करके, लेकिन ओकर ले पहली ओमन के रहे के व्यवस्था काबर नहीं कराए गिस? सवाल ये भी है कि छत्तीसगढ़ के आदमी मन के घर में ही बुलडोजर काबर चलाए जाथे? का बाहर के आदमी मन यहाँ आके बेजा कब्जा नहीं करे हे? परदेसिया मन आके, का बड़े बड़े नेता मंत्री मन यहाँ आके बेजा कब्जा करके बड़े बड़े बिल्डिंग खड़ा नहीं करे हे? ओमन के घर में काबर बुलडोजर नहीं चलाए? चल, मैं मान गए सरकार के यहाँ पे गलती नहीं है, ओकर जमीन रहिस हे, ओ लेना चाहिए, अपन तरफ से कार्यवाही करिस। ना यहाँ अनुज शर्मा के गलती है, ना बृजमोहन अग्रवाल के गलती है, ना विष्णुदेव साय जी के गलती है, ना वो मोदी जी के गलती, काकरो गलती नहीं है। लेकिन तब भी जो वहां विस्थापन के प्रक्रिया कराए गिस हे, जेकर जमीन तोड़े गिस हे, जेमन ला फ्लैट दिए गिस हे, ओ मन ला दबाव ये काबर बनाया जाथे कि तैं बोल, बोल, माइक में ठूस काबर दिए जात हे, मुंह में ठूस काबर दिए जात हे, ओमन के बोले बर मजबूर काबर किए जात हे ओमन ला कि हमन ला अच्छा सुविधा हवय, यहाँ लाइट के सुविधा अच्छा हवय, पानी के सुविधा अच्छा हवय करके, ऐसे काबर किए जात हे? अउ बिजली उजली पूरा सुविधा हो गए हे, पानी वानी भी सुविधा हो गए हे, अउ ऐसे यहाँ सुख लगत लगे बर। सरकार अतना पावरफुल हो गए हे कि एमन जो कोई भी एमन के लिए आवाज उठात हे, या तो फिर ओला जेल अंदर ठोक दिए जात हे, या तो फिर ओमन के आईडी सस्पेंड कर दिए जात हे। जे पत्रकार ह एमन के लिए आवाज उठात हे, या तो ओमन ला खरीद लिए जात हे। मैं तो कहत, तुमन बस हिंदू मुस्लिम करे ही आए हो, हिंदू मुस्लिम ही। सरकार हर चीज के पैसा खाही, ओमन ला हर चीज में पैसा चाहिए। या तो फिर तुमन पेट्रोल डलवा जाहा, 107 रुपये लीटर हावय। पहली चल मैं मानत हूँ कि क्रूड ऑयल महंगा हो गए रिहिसे, त अतना महंगा हो गए पेट्रोल ह, लेकिन अभी क्रूड ऑयल मन तो सस्ता हो गए, तभो ले काबर सस्ता नहीं होते पेट्रोल ह। अभी सिर्फ नकटी गांव ही एक मामला ऐसे नहीं है, अभी देखत जाहा कहाँ कहाँ बुलडोजर चलत जात हे, लेकिन वो सब जिहाँ जिहाँ बुलडोजर चलत जाही, वो सिर्फ एक छत्तीसगढ़िया आदमी के घर में ही बुलडोजर चलाही ओमन। बाकी काकरो नेता मंत्री के घर बुलडोजर नहीं चले, ना परदेसिया मन के घर में, जे यहाँ आके बेजा कब्जा करे हमर छत्तीसगढ़ में, ओमन के घर में बुलडोजर कभी नहीं चले। बाकी अभी तो हमन अतना बोल डारत हन जा खड़े होके, आने वाला टाइम में 2-3 साल तुमन रुक जाओ, आने वाला टाइम में हमन जतना अतना बोलत हन यहाँ खड़े होके, आने वाला टाइम में हमन अतना भी बोले के हमन ला इजाजत नहीं। अगर हमन थोड़ थाड़ भी सरकार के खिलाफ बोलेन तो हमन ला जेल अंदर ठोक दिए जाही। बाकी आज के लिए इतना ही। अपन अपन राय तुमन कमेंट सेक्शन में लिख सकत हा। मोर रोस्ट के डिग्री के चैनल हरे, लेकिन मैं कभू कभू ऐसे मुद्दा में आवाज उठाथा तुमन के लिए। अउ अच्छा लगिस होही त लाइक कर सकत हा, नहीं पसंद होही तभो लाइक करा। काबर डिसलाइक के बटन ऐसे कल तक छुट्टी में चल रहा हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे, या तो फिर राजेश चंद्रा 133 सर्च कर लहा, वहाँ जाके तुमन लोग फॉलो कर सकत हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।